दे, ये छुपे हे। हाँ, ये मेर छुपे, जानत रहेंव मैं, हैं? कतना मइके में रहिबे, हैं? तैयार हो जल्दी, घर जाना हे, चल। वाह, 2 दिन बचे हे जी होली बर, हम नइ जान, इहें मना के जाबो ना। पागल हस का? तोरे सड़हा मइके में होली मनाहूं? एक तो तोरो फूलही भौजी मन मोर इज्जत नइ करे। तुरंत तैयार हो, बतात हों, निकलना हे तुरंत। What happened बेटी? देख ना बाबू, तोर दमांद घर जाबो कहिथे, इहाँ होली नइ मनान कहिथे। बस अतने नानकुन बात? हाँ। अब देख उसको 2 दिन कैसे रोकता हूँ। कैसे रोकबे बाबू? वेट वेट, अब देखते जा तू। अबे आत हों ना रे, जल्दी आत हों। या, अभी तक तैयार नइ होय रहे हो। देख ना बाबू। अबे स्टूपिड दामाद, अभी नहीं जाएगा, होली यहीं मनाएगा। नहीं रहंव मैं घर में, तोर बहू मन इज्जत नइ करे मोर। करते हैं, सब इज्जत करते हैं, हम लोग भी करते हैं। इज्जत करथे। हाँ दीदी, इज्जत करथो मोर? देखे तोर बहू मन ला, एक बूंद इज्जत नइ करे मोर। अब तो ये घर में रहंवच नइ रे मैं। चल, एती आ। अबे दामाद, रुक, रुक, रुक। अरे, एक बूंद नइ रुकों, रुक, चल। रुक। अरे, तुम नहीं रुको। रुक। अबे दामाद, देख तो रे। हेलो। हाँ, बोल बे। अरे कब आबे यार भैया ते हा? आज होली जलात हन हमन। अरे मोर ससुर आवन नइ देत बे, कल धोखा से पिला दे रिहिस हवय, अभी उठे हवं। अबे आ रे भाई, शाम के व्यवस्था भी करना हे। हाँ आवत हों, आज आवत हों, आवत हों। पेंटर भैया, एकर ससुर बहुत हरामी हे, कैसनो भी करके ना एला रोकेच लिही ओहा। चलो। माई बहू लोग, आज दमांद से मीठ मीठ बात करना और भात साग के लिए पूछना, तभी दमांद होली मनाने यहाँ रुकेगा। ये खेला है। हाँ भौजी, बेइज्जती झन करहू ना। हाँ। हाँ, हो गेस ना तैयार? चल जल्दी अब। मत जा दमांद, मोर हाथ से मस्त तोर बर कुकरी बनाए हंव। कुकरी बनाए हस? अमी पनीर बनाए हंव दमांद। पनीर बनाए हस? दाद रे, अतना इज्जत हे मोर इहाँ। इनकर मन के बात में मत आ भैया। हाँ बे, तोर रोके बर नाटक करत हे मन हा। ऐसे का? हाँ। हाँ, सबके सब नौटंकीबाज तो हे, नाटक करत हे। ए, अब तो नौटंकी ह नइ चले। चल जल्दी चल। देख ना बाबू। अबे हम सब लोग ट्रू बोल रहे हैं। रहन दे तोर ट्रू फ्रू ला, मैं नइ मानों। ए चल जल्दी चल, चल जल्दी। सोमन जा तो रे, ते गाड़ी रेडी कर, एला उठा के लात हों मैं। हाँ। हाँ भैया। चल जा। अबे देखो इधर, तुम सब बर रे।